अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखो दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। बुधवार के कोरोना बम के होइस जबर विस्फोट। प्रदेश भर म कोरोना के मिलिस 2269 नवा कोरोना मरीज। 24 घंटा म 12 लोगन के होइस मौत। जीएसटी क्षतिपूर्ति राशि ल लेके वित्त मंत्री टीएस सिंहदेव केंद्र ऊपर साधे हे निशाना। कहिस, जीएसटी संग्रहण म बेहतर प्रदर्शन के बावजूद केंद्र नइ देवत हे क्षतिपूर्ति के लाभ। लगातार बाढ़त कोरोना के मामला बजात हे खतरा के घंटी। लगातार बाढ़त केस ल देखत हुए 15 सितंबर तक पॉजिटिव केस 50,000 अउ बीमार मरीज मन के संख्या 25,000 ले ज्यादा होए के लगाए जाथे आशंका। कोरोना के बाढ़त मामला ल देखत हुए राजनांदगांव ल करे गइस टोटल लॉकडाउन। 12 सितंबर तक लॉकडाउन बर कलेक्टर जारी करे हे आदेश। कोरबा म होइस बड़का मात्रा म यूरिया खातू घोटाला के खुलासा। जेन किसान मन ल जतेक बेचे गए हे खातू, किसान मन के ओतेक नइ हे खेती के रकबा। जांच बर कलेक्टर देहिस निर्देश। कोरोना काल म बंद रेल परिवहन अब देही कुछ राहत। 4 सितंबर ले प्रदेश म कुछ ट्रेन मन के करे जाही संचालन। दुर्ग, अंबिकापुर, रायपुर, कोरबा अउ रायपुर से केटी तक शुरू करे जाही ट्रेन के सुविधा। एक कति कोरोना बरपावत हे कहर, त दूसर कोति आंगनबाड़ी खोले बर आदेश करे गे हे जारी। 7 सितंबर ले आंगनबाड़ी म लइका मन ल मिलही गरम भोजन। बैकुंठपुर के नामचीन बिल्डर संजय अग्रवाल ल पुलिस करिस गिरफ्तार। बिल्डर के खिलाफ फर्जी दस्तावेज के साथ कूटरचना करे के सामाजिक संस्था द्वारा लगाए गए हे आरोप। कोरोना काल म 10वीं अउ 12वीं के छात्र मन बर आइस राहत भरे खबर। चालू सत्र के सिलेबस म करे गइस कटौती, पढ़ाई अउ परीक्षा बर गाइडलाइन करे गइस जारी। राजधानी के रायपुर के बाद अब न्यायधानी बिलासपुर म घलो कोरोना के लगातार बाढ़त हे मामला। बुधवार के जिला भर ले नवा कोरोना संक्रमित मन के संख्या लगाइस दोहरा शतक, मिलिस 215 मरीज। राजधानी के पंजीयन कार्यालय म पहुंचिस कोरोना के संक्रमण, एक कर्मचारी मिले हे कोरोना संक्रमित। महानिरीक्षक पंजीयन द्वारा आदेश देके कार्यालय ला कराए गइस बंद। मस्तूरी ब्लॉक के ग्राम कटहा म बाढ़ पीड़ित परिवार ला सतनामी समाज के नौ युवक मन राशन वितरण करके करिन मदद। बहुत ज्यादा पानी के गिरे ले क्षेत्र के कई गांव म बाढ़ के बन गए रहिस स्थिति, जेकर कारण लोगन अपन घर ले हो गए रहिस बेघर। राजनांदगांव नगर निगम के पूर्व महापौर शोभा सोनी के निधन के बाद पार्थिव शरीर ला लाए के बाद अंतिम विदाई दे बर लोगन काफी संख्या म पहुंचिन, जिहां फ्लाईओवर के ऊपर ले पुष्प अर्पित करके श्रद्धांजलि देहे गइस। ए दौरान समर्थक मन शोभा सोनी अमर रहे के नारा लगात हुए विदाई दिहिन, जेकर बाद उखर पति द्वारा अंतिम संस्कार करे गइस। नगर निगम म घलो मौन धारण करके श्रद्धांजलि अर्पित करे गइस। बेमेतरा जिला के नवागढ़ ब्लॉक के एसडीएम ज्योति सिंह ह लगाइस निजी कार्यक्रम के पंडाल म जम के ठुमका। एसडीएम ह नचाई म अतका व्यस्त के ओला राष्ट्रीय शोक के घलो नइ रहिस याद। देश म पूर्व राष्ट्रपति प्रणब मुखर्जी के निधन के सेती रहिस राष्ट्रीय शोक। एसडीएम के नचई ह कलेक्टर ल गुजरिस नागवार। तत्काल आदेश निकाल करिस बेमेतरा स्थानांतरण। उहें, बेमेतरा एसडीएम जगन्नाथ वर्मा ल दिस नवागढ़ के प्रभार। दूसर कति, एक अनुविभागीय अधिकारी के द्वारा करे गए काम के ऊपर कार्रवाई नइ होए ले जनमानस म चर्चा बने हे। बलौदाबाजार पुलिस द्वारा गांजा तस्करी करत हुए दू आरोपी मन ला गिरफ्तार करे म पाए गए हे सफलता। आरोपी मन ले 360 किलो गांजा करे गए हे जब्त। गिरफ्तार दोनों आरोपी गोंदिया के हे निवासी। मानसिक तनाव बन सकत हे मृत्यु के कारण। पेंड्रा क्षेत्र म एक शिक्षक करिस आत्महत्या, बीमारी ल बताए हे वजह। जमीन मामला म होए विवाद के बाद ग्रामीण मन के द्वारा आदिवासी दंपत्ति ल जातिगत गाली गलौज करे के शिकायत ल लेके आदिवासी दंपत्ति पहुंचिस खैरागढ़ थाना। जिहां आदिवासी दंपत्ति के शिकायत के बाद पुलिस थाना खैरागढ़ म 155 के मामला बना के न्यायालय जाए के नसीहत देहे गइस। आदिवासी दंपत्ति ह बताइस कि ग्राम बइहा टोला के मनखे मन के द्वारा ओमन ला जान से मारे के धमकी देहे गए हे, फिर पुलिस थाना खैरागढ़ द्वारा उचित कार्रवाई नइ करे जावत हे। बिलासपुर पुलिस डहर ले लोगन ला साइबर अपराध ले बचाए अउ जागरूक करे बर साइबर मितान योजना चलाए जावत हे। दरअसल साइबर अपराध म होवत लगातार वृद्धि ला देखत हुए ये पहल करे गए हे। साइबर मितान योजना के जरिए लोगन ला जोड़ के साइबर मितान बनाए जावत हे, जेन ह गांव मोहल्ला म जाके लोगन ला साइबर अपराध ले सचेत करत हे। एमा सोशल मीडिया ले ठगी, एटीएम ठगी, लिंक भेज के ठगी, झूठा लालच दे के ठगी जइसे मामला के बारे म जानकारी दे के जागरूक करे जावत हे। बिलासपुर जिला के सेवार अउ कड़ार गांव म जय मां दुर्गा महिला समिति के सदस्य मन ला जानकारी देवत हुए साइबर मितानिन बनाए गइस। मौका आगे हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनऊला पहेली म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। अभी लेवत हन एक ठन छोटकन ब्रेक, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।